सांग मैंने आम आसलु छात उपर को सब कपड़ा सुखाई देखते आम गुगु आसी सब छात उपर जितक फुल गछ सब फुल कड़ छिंडे कि दुष्ट हो गुगु ए गुगु गुगु अनौनी हाय कर दे ए गुगु ए कर दे आउ थे गोटे किस दे दिलु हाँ भलसे ये अनेक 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 देख देख ए गुगु देखे कौन उलू उलू हाँ हाँ ठाकुर पूजुची देख आम गुगु केमती ठाकुर पूजुची गुगु आउ थे ठाकुर मु हाँ मुंडिया मार दे मुंडिया मारे गुगु से कौन धूपकाठी बाबा बापा रे लु बापा लो हो गला ए धूपकाठी क्या उठुचु धूपकाठी कौन पोतिला पुणी काट दउछ हाँ सती ठाकुर पूजु सांग मैंने देख आम कुकुर ठाकुर पूजा केमती दी थर पूजुची थरे धूपकाठी भी खरिका कर धूपकाठी लगौच पुणी काढ़ुची कौन खरा खाया आई ना ड्रेस सुखा आई ना कौन कर बस खरा तू तो छाई बहीचु खरा तो आसी इटू स्टार्ट हो बहीचु आसिक इठी पुणी खरा कौट है तोर आगुआ शीत कर तू ये खरार बसुन खरा तो यूँ स्टार्ट हो देखे तू जो बहीचु से खरा स्टार्ट होटा आइला बाय बाय कर बाय बाय कर चुम्मा बट दे किस किस फ्लाइंग किस गुगु पड़ी जुआ ए फुल फुल हाथ मारू तो तलू नहीं जी खा चली स्वच्छ भारत मिशन कार्यक्रम ये स्वच्छ भारत मिशन कार्यक्रम चली कहीं कौन तू सीटू सफा कर जाए आसले भारी पूरा भल सब जगह काम कर सारे चलती आम स्वच्छ भारत अभियान ये ड्रेस सुखा सैला ये स्वच्छ भारत अभियान चलती ये सब जाक असना कर माँ सब जाक सफा कर गुगु ए तू याडा सीटी स्वच्छ भारत अभियान हम अड़ुआ गुगु ए गुगु देख लु मुझे अच्छी बाय बाय पड़जु मत गुगु तू आसना पड़जु आपल चढ़ी जाऊँ देख दे मत कौन आस जा लक्ष्य कर मुझे जाऊँ चढ़ी पलि आस के गला गली पड़ो के गुगु देखे देखा चल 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 मुझे जाऊँ देख देख अधा बार चढ़ी जाइए बाडी कहीं चल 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 नहीं पड़ा चल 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 कान धो कान धो कान धो कान धो कान धो कान चढ़ू कान धो बस उठ हाँ बस उठू बस पड़ू कौन उठ ठिया कान धरिकी आउ चढ़ी आउ सीढ़ी चढ़ी कह कौन हो तोर ये गुगु को छात नहीं आसबे तार सब ये कम कौट कौन रहा खाली सीढ़ी पर चढ़ असना कर फुल कड़ छिंडेब ड्रेस सब टाणी तले पकेब सांग मैंने आस देख आम छात उपर सब केमती फुल गच आनी लगे कि सब बाल्टी लगे फुल गच ये मंदार फुल फुटी गोटे आ गोटे दीटा ये कड़ छोट छोट कड़ दीटा खंडा यहाँ कौ गच फुल किसी फुटनी दे यहाँ कौ फुल टगर भाया तो देखा
এটা টগরটি বড়টা কଣ ছোট ছোট তো ହେଇଛି এইটি ছোট ছোট কুସୁମ ଗଛ ବେଶୀ ଫୁଟିନି এইটা କଣ ସୋରିଷ ଗଛ ସୋରିଷ ହେଉଛି ନା ତାର ଖାଲି ଫୁଲ ହେଉଛି ଗୁଗୁ ତ ଆସି ଡେଲି ଛିଣ୍ଡଉଛି ତାକୁ ଆଉ ସେ କଣ ହବ ଲେମ୍ବୁ ଗଛ ଏଇଠି ଲେମ୍ବୁ ଫଳୁନି ଛୋଟ ଗଛଟା ଏଇଠି ଲାଗିଛି ଆମର ଘି କୁଆଁରୀ ଆଲୋଭେରା ଗଛ ନ୍ୟାଚୁରାଲ ମୋ ଦିଦି ତାକୁ ନେଇ ଡେଲି ଲଗାଉଛି ତା ମୁହଁରେ ଆଉ ତାକୁ କିଣିବା ପାଇଁ ମାର୍କେଟରୁ ପଡ଼ୁନି ଏଇ ବାଡ଼ି ପକେଇବା ତାକୁ ଛିଣ୍ଡଉଛୁ ତ ମା ଖାଲି ଲଗାଉଥାଉ ତୁ ଖାଲି ଛିଣ୍ଡଉଥା এইটা ଆମ ଗାଁରୁ ଆମ ଘରୁ ଆସିଛି ଗୋଲାପ ଗଛ କିନ୍ତୁ ଏଇଟା ଏବେ ତାର ଫୁଟୁନି ଯେତେବେଳେ ଫୁଟିବ ପୁରା ଗଛ ଫୁଲ କରିଦେବ ପୁରା ଏଇଟା କାଇଁ ଗୋଲାପ ଫୁଲ ଦେଖି ନା ସେଇଟା ଯୋଉ ଆମ ଘରୁ ଆଇଥିଲା ସେଇଟା ଧଳା ନା ଏଇଟା ତ ପିଙ୍କ କଲରଟା এইটা ଏଇଟା ଯୋଉ ଆମ ସ୍କୁଲରୁ ଆଣିଥିଲି ଦିନ ସାରା ସେଟା କଣ ନା ସେଟା ହେଲା କଟକ ସୁନ୍ଦରୀ ଏଇଟା ତ ସେ କହୁଥିଲେ ସେମାନେ ଦେଖୁଥିଲେ ଏଇଟା ହେଲା କଟକ ସୁନ୍ଦରୀ ଗଛ ଯେଉଁ ଛୋଟ ଛୋଟ ନାଲିଆ ନାଲିଆ ଫୁଲ ଫୁଟିଛି ତାଙ୍କ ସେଟା ତାଙ୍କୁ ଆମେ କହିଛୁ ଆମକୁ ଗୋଟେ ଚାରା ଦେବେ ଚାରା ଦେଲେ ଆମର ଏଇଠି ଲାଗିବ ଏରେ ହରେ ତଳେ ବଢ଼ିଆ ବଢ଼ିଆ ଫୁଲ ଅଛି ରହ ଦେଖିଆ ବାଡ଼ି ପକେଇ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ତାଙ୍କର ବଢ଼ିଆ ବଢ଼ିଆ ଗେଣ୍ଡୁ ଫୁଲ ଫୁଟିଛି ବଡ଼ ବଡ଼ ମଣ୍ଡା ପୁରା ଏଇଠି ଆମର ଛୋଟ ଛୋଟ ହେଇଛି ଭଲସେ ଫୁଟିନି ଦି ଆମର ତ କାହିଁ ମଣ୍ଡା ଫୁଟିନି ଛୋଟ ଛୋଟ ଦୁଇଟା ଖଣ୍ଡେ ଫୁଟିଛି ମାତ୍ର ଆମର ହାଇବ୍ରିଡ୍ ଆଣିଲୁନୁ ଇଏ ସବୁ ଯାକ ଓଳେଇ ଓଳେଇ ଥକିକି ଆସି ଏଇଠି ବସି ପଇଲା ଏଠି ପୁଳା ଓଳା ହେଇଛି ଆଉ ଆମ ଗୁଗୁ ପୁଳା ସେଠି ଭଲ ଓଳା ହେଇଛି କିନ୍ତୁ ଗୁଗୁ ତାକୁ ସବୁ ଅସନା କରୁଛି ଏଠି ସବୁ ଓଳେଇ ଓଳେଇକି ଏଇଠି ଆସି ଥକା ହେଇକି ବସି ପଡ଼ିଛି ଆର ତ ଚାଲିଛି ଆଉ ଫୋନ୍ ଦେଖା ଛାଇରେ ବସିକିରି ଖାଲି ନାଁକୁ ଆଇଛି ଖରା ଖାଇବାକୁ ଫୋନ୍ ଦେଖିବ ବୋଲି ଛାଇରେ ବସିକି ଏଇଠି ଫୋନ୍ ଚଲାଉଛି ଖରାରେ ଦେଖାଯିବନି ହେଲେ ସେ ଏଇ ଆମେ ଟିକେ ଡ୍ୟାନ୍ସ କଲୁ ଟାଇ ଗୁଲୁ ଗୁଲୁ ରେ ଟାଇ ଗୁଲୁ ଗୁଲୁ ହେଇ ହଁ ଟାଇ ଗୁଲୁ ଗୁଲୁ ଗୀତରେ ଟିକେ ନାଚେ ବିମ୍ବ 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 ଟାଇ ଗୁଲୁ ଗୁଲୁ ହଁ लो बापा लो ए आड़ू का गीत साड़ शुनि ये चाई गुलु गुलु माछ खाइछ आउ तुम ना कोन साई पल्लवी गुगु सी कौन है सी फूल काची नेलु चल तेते नहीं कि जीवी तेते नहीं कि जीवी आउ रख रखी ना दे चल घर को जा फूल फूल सब छिंडे चल जा फूल काची नेला फूल फूल छिंडे चल जा फूल रे लागियो पत्र रे लागियो हां या सब करियो या करियो ले आउची आ तक आनी आनी चल जा सांग माने आज ब्लॉग मु एठी बंद करूची आम गुगु बहुत दुष्ट हलानी सब गछर फूल फूल छिंडे दउची एबे हमें ताको नेकी तळ को जीवु तो पुणी हमें देखाबा नेक्स्ट वीडियो रे।